हाँ? पप्पू लुलु, थोका दी, थोका दी, हट जावा। बे बारूद। हाँ? अबे साला बारूद, कहाँ हस रे? बारूद? बे, मोर रोटी कोन खाइस रे? का होगे बे साला अच्छू? दिन भर कटकटा देथस मोर ऊपर। साला मोर रोटी कहाँ गे? मोला लगथे तैं च खाए हस। मैं नी जानत तोर रोटी वोटी ला। बड़ा कछु भी गायब होइस ना बारूदेच के नाम। अबे त मोर रोटी कहाँ गे रे? तोर रोटी ल तैं जान। अम्मा तो सबके रोटी ला काट काट के अलग अलग भाग में तवा में रखे रहिसे। हम हा अपन हिस्सा के खाए हन जी। हाँ? अबे त मोर रोटी कहाँ चल दिस रे, मोर बांटा हा? का पता, हम का जानी। बड़ हमीच ला कहा था खा दिस का के। अबे अच्छू, मोरो बांटा रोटी गायब होगे रे। का कहे, तोरो बांटा रोटी गायब होगे? दादा। हाँ हो। अउ एक तो अम्मा अतका दिन बाद रोटी बनाए हे, अंगाकर रोटी। मस्त पताल चटनी में गोद गोद के खाहां कहत रहे, कहाँ गायब होगे मोरो रोटी हा? अबे मोला तो लगथे ना, हमन के रोटी ला ना बिलाई नहीं तो कुकुर धर के ले गिस होही रे। हाँ, उसने हो सकत हे, लेकिन बारूद बादशाह किसी के रोटी में नियत नहीं लगाता। वो लेड़गी कुकुर होही, इती किंदरत रथे तिहा। अबे तू, लेकिन वो कुकुर भीतरी कुरिया तक कहाँ जा सकही बे? हाँ गा, सब जानथे कुकुर मन हा, सब जानथे, हाँ। ओ मन हा अपन नाक में सूंघ के सब कोती जान डारथे, कोन कोती का हे तेला। हाँ? तेमन बे भीतरी कुरिया तक जा सकही? कुकुर मन हा सब कोती चल देथे, तैं का जानबे? लेकिन तुमन मोर ऊपर शक करत हा, मैं जानत हा, मैं तुमन के रोटी छुए तक नइ आं। काकरो दई के कसम खवा लेवा। ले भाई के जान दे साले ला, पेल के खा दिस होही का पता। त तुमन काय करत रहा ओतका बेर ले? अंदर में बैठ के गेम खेलत रहेन। जावा, बढ़िया बनिस। अब हमन जानत थोड़ी ना हन, कुकुर आके हमन के रोटी ले खा के भाग जाही कके। हे, हे। लेकिन मैं तो सब चीज ला जानथंव रे, सब चीज ला। तैं का चीज ला जानथस बे साला करिया? अब। हे, तुमन हा 3 दिन ले नहाए नइ हा, बदली रहिस ता। चुप साला करिया करियांडो, मुंह बंद करके रख साला तोर। एक तो ऊपर से मोर दिमाग खराब हे, अउ कचर करबे त इतना मारिहां ना हाग मूत डारबे। अब मैं का जाना यार, तोर दिमाग कैसे हे तेला? संगी साथी मन कर ओतका कन मजाक नहीं कर सकत हन भाई। अबे, अबे करिया काका, तोर मुंह बंद करके रख ले रा। अच्छू बच्चू मन के ना रोटी हा चोरी हो गे हे। वो रोटी ला ना लेड़गी कुकुर हा धर के लेगे हे। अउ एमन खाए बर नी पाए हे ना, त एमन के दिमाग खराब हो गे हे। अरे, मैं का जाना यार, असने होए हे तेला। ले भाई के जान दे, हटाओ ला। अउ ये बता, डॉक्टर झटका का जहाँ कि नहीं? हाँ, हाँ यार, जाबो करिया, जाबो। हाँ, डॉक्टर झटका का जादू बताहां कहे रहिसे, चलबो ना। हाँ, हाँ, ठीक हो गई, चला चलबो, ओकरे बर तो तुमन ला बलाए हंव। अउ एती तुमन हा रोटी भात नहीं खाए हन कहा था। हाँ, चला भाई के चलबो असनेच। कैसे रे बच्चू? हाँ, चल देथन, ओमा काय हे। अरे, वो हा ना कछु कछु नया नया जादू वादू बनाए होही ना, तेकरे बलात हमन ला। जादू आनी रे गधा, एक्सपेरिमेंट करे होही ना, तेला हमन के ऊपर टेस्ट करही, तेकरे बलात होही, मैं जानत हंव। हाँ, हाँ, कछु हे, ओमा का हे। चला त फिर चली। हाँ, हाँ, चला। बड़ कछु गायब होथे त बारूदेच के नाम लेथे मन तो। कैसे संगी हो, मैं खाए होहूं एमन के रोटी ला? तुहू मन गलत सोचत हा कस लागत हे। चला ना भाई, तुहू मन ला देख लेबो बड़। कोन सही हे, कोन गलत हे तेला। ओ यार, अच्छू बच्चू लोग कितना टाइम आएंगे भाई? मेरे को तो लग रहा है आज वो लोग नहीं आएंगे यार। चलो ठीक है यार, आए चाहे मत, मैं अपने एक्सपेरिमेंट पे काम कर लेता हूँ। मैं अपने टाइम मशीन के एक्सपेरिमेंट पे और कुछ कुछ काम कर लेता हूँ यार, ताकि अपना टाइम मशीन 100% एक्यूरेसी दे सके। ओके यार, system open to time machine. ओ यार, मजा आ जा रहा है। अब जाएंगे भविष्य में और पूरा नक्शा नमूना बदल देंगे। अरे जल्दी आओ अच्छू बच्चू भाई, जल्दी आओ यार। मेरे 5 सालों का तपस्या आज पूरा हुआ, अब और सहा नहीं जा रहा है, जल्दी आओ भाई। उन लोग के आने तक कुछ कुछ काम और कर लेता हूँ मैं। ओ यार रे, आ गए तुम लोग, आ गए मेरे भाई, मेरे जिगरी यार रे, मेरे एक्सपेरिमेंट के रखवाले। हाँ, हाँ, तोर दाई ह तोला नरवा झोंका म पाले। ओ यार रे, अच्छू बच्चू मेरे भाई, मेरा टाइम मशीन का एक्सपेरिमेंट वाला काम पूरा हो गया यार। बस एक चीज की दिक्कत है यार। हाँ, हाँ, जान डारेन का चीज के दिक्कत हे तेला गा झटका। तोर एक्सपेरिमेंट ला हमन के ऊपर टेस्ट करबे कइसे गा? हाँ यार, अगर तुम लोग राजी होगे तब। अरे हो जाबो गा, ओमा का हे, गाँव घूमे बर मिलही ता। हाँ? कइसे यार, अच्छू बच्चू? हाँ, हाँ, ओमा का हे, हो जाबो। अरे मेरे यार, तुम लोग इस टाइम मशीन के माध्यम से ना अपना बीते हुए कल और आने वाला कल सबको देख सकते हो यार। अरे वाह, ये तो मस्त हे गा। हमन आने वाला 10 साल में कसना रबो तिहू ल देख सकत हन। अरे मेरे भाई, 10 साल क्या, पूरे हजारों साल का हिस्ट्री निकल जाएगा इसके माध्यम से। अरे डॉक्टर झटका, एक नंबर चीज हे गा तोर टाइम मशीन ह तो उसना में। अरे मेरे भाई, हम लोग हजारों साल पिछले दुनिया में जा सकते हैं यार। पूरा मतलब कि एक प्रकार से भगवान बन जाएंगे मेरे यार। हे, ले न त भेज गा, जाबोन। हाँ, हाँ, भविष्य में जाना चाहत हन हमू मन ह डॉक्टर झटका। ओए मेरे भाई, मशीन पूरा रेडी है यार। 1 मिनट, मैं उसका रिमोट लेके आता हूँ, उसके बाद मैं तुम लोग को बताऊंगा क्या क्या करना है। हाँ, हाँ, ठीक है, जा जल्दी लेके आ। हाँ यार, लेकिन एक चीज ध्यान में रखना, किसी चीज को छेड़छाड़ नहीं करने का। हाँ, हाँ, ठीक है ना गा। ओकरे नाम से तो बारूद ला लेके नहीं आन, तोर ले बात हन कके। वो साले महा उपद्रव जानत तो हस। हाँ, हाँ, ठीक है मेरे भाई, मैं तुरंत लेके आ रहा हूँ यार। हाँ, हाँ, जा। अच्छू बच्चू, ये डॉक्टर झटका के लैब मस्त लागत हे नी हई? हाँ, साला करिया कछु चीज ला छूना छाना नहीं है, काय कही डॉक्टर झटका, सुने हस ना? हाँ, हाँ, जानत हँव। कुछु चीज ला नी छुआ छावा, लेकिन ना मोला कस के पानी प्यास लागत हे। मत लाग, मत लाग, कछु मत लाग, डॉक्टर झटका हे, तेकर बाद मांग के पी लेबे। हाँ, कस के प्यास लागत हे। अउ ये साला डॉक्टर झटका ह जूठा करके पिए कस लागत हे पानी ला। तेमल पीहा। आ, ढोकड़, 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 ढोकड़। महूँ ल देबे रे करिया, अकेल्ला मत पीबे, महूँ ल कस के प्यास लागत हे। आ, ढोकड़, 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 ढोकड़। साला करिया, सब पानी पी दे, महूँ ल प्यास लागत हे, दे कहे ता। अबे मोला कस के प्यास लागत रहिस ता। रुक साला, तोर पुर गे रे। ए ले रे। आ, छोड़ अबे साले अच्छू। अबे लड़ा झन साला हो। एती डॉक्टर झटका कछु टूट फाट जाही, गड़बड़ हो जाही। अब पुर गे रे बाबू तोर। आ, छोड़ बे। आ, ए ले रे। ददा, ददा, ये का होगे करिया ला? अबे ये का होगे ला? साला चूता मारे त मैं छोटे हो गए। ददा, करिया कैसे होगे रे? हे, ददा, अब तो गायब होगे। ददा, करिया कहाँ चल दिस रे? अबे ओला तो हाथे म धरे हँव कस लागत रे। साला धरे हस त धरे हस कस नहीं लागी, छोड़ बे। हाँ? ये कहाँ ले आवाज आथे रे? अच्छू ह तो धरे हे बे, छोड़े का ना। ददा, करिया छोटे होके गायब होगे, रुक, रुक, छोड़ाथँव, छोड़ाथँव। आ, इधर अतके कस के छोड़बे, पटकबे जमीन मा। साला अच्छू।